राज्य सरकार ह आवासहीन ग्रामीण अउ शहरी परिवार मन बर छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना शुरू करे हे। छत्तीसगढ़ राज्य आर्थिक सामाजिक सर्वेक्षण जउन पाछू बछर म होय रिहिस हे, ओमा करीबन 77,000 परिवार मन के पास मकान नइ पाए गे रिहिस हे या कुछु परिवार मन के पास में केवल कच्चा मकान रिहिस हे। अइसन जम्मो परिवार वाला मन ला पक्का मकान दे के गारंटी दे जाही। ग्रामीण आवास न्याय योजना में तकरीबन 50,000 लोगों को 1-2 सेकंड में बैंक अकाउंट में पैसा मिला। पीएम आवास योजना में जो हिंदुस्तान की सरकार की जिम्मेदारी है, उसमें अभी हिंदुस्तान की सरकार ने जो छत्तीसगढ़ को पैसा देना था, वो नहीं दिया है। और 7 लाख लोगों को जो आवास दिल्ली की सरकार के पैसे से मिलना था, वो नहीं मिला। उनके लिए भी आज छत्तीसगढ़ की सरकार पैसा दे रही है। उहें, प्रधानमंत्री आवास योजना के तहत जउन 7 लाख परिवार वाला मन छूट गे रहिन हे, ओहू मन ल मकान दे के पूरा इंतजाम करे जात हे। पहला चरण में करीबन 48,000 परिवार मन ल जल्दी ही घर के सुविधा उपलब्ध हो जाही। राज्य सरकार डहार ले बताए गे हे कि मुख्यमंत्री ह ये योजना ल प्राथमिकता के साथ लागू करे बर आदेश करिन हे। भेंट मुलाकात कार्यक्रम में गे रहें, जतका सब साथी मन कहिस, हमर आवास योजना, हमन ल आवास के तहत हमू मन ल मौका मिलना चाहिए, हमरो मकान बनना चाहिए। मैं पूछें, 2011 के जनगणना में तोर नाम हे? ओमन किहिस, हमर तो नइ हे नाम, हमर तो बर बिहाव बाद में होइस हे, परिवार बाढ़ गे, अलग मकान बनाना हे। ओ समय सब साथी मन से मिलके केंद्र सरकार ल हमन चिट्ठी लिखेन, जनगणना करो, नइ करिस। हमर मंत्रिमंडल के साथी मन फैसला करिस कि आर्थिक सर्वेक्षण छत्तीसगढ़ में कराया जाए। अउ आर्थिक सर्वेक्षण में 10 लाख हितग्राही हे, जेमे 47,000 हितग्राही जेन आवासहीन हे। आजो ओकरो बर पहली किस्त राहुल गांधी जी बटन दबा के आपके खाता में पैसा डाले हे। मुख्यमंत्री के कहना हे कि 2023 के सर्वेक्षण में 1 अप्रैल 2023 तक करीबन 60 लाख परिवार मन के सर्वेक्षण करे गे रहिस हे, जेमा से करीबन 11 लाख परिवार मन के पास कच्चा मकान रहिस हे, ओहू मन ल योजना के लाभ दे जाही। उहें, दुर्गम पहाड़ी क्षेत्र म करीबन 1.5 लाख अउ मैदानी क्षेत्र म रहने वाला 1.25 लाख मन ल घलो ये योजना के लाभ दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।